छपु विदेशी बाखं दु। बाखंया शीर्षक खः सीधुंकूम्ह कलाःम्हय्‌सिया ख्याच्वः। थ्व बाखंया च्वमि भिदा देरी। बाखं थुकथं न्ह्याकातल। न्यू हर्स्टय् च्वंगु सकतां सामान न्याये दुगु छगू चूगु पसःया पसलय् आर्थर नोक तसकं न्ह्याइपुम्ह मनू खः। वया एडेथ धाःम्ह तसकं शील स्वभाव दुम्ह व बांलाःम्ह कलाः दय्‌कदय्‌कं सुं बांलाःम्ह ल्यासे छम्ह खनी कि न्ह्याथें नं वयात ह्यय्‌केगु व थःगु इच्छा पूवंका त्वःतेगु वया बांमलाःगु बानी दु। एडेथं थः भाःतया बांमलाःगु दक्व बानी स्यूसां वं सह यानाच्वन। न्हियान्हिथं सुरतां कयाः गनावंम्ह एडेथ छन्हु क्यातुगु बैसय् मन्त। सी न्ह्यः एडेथं थः भाःत आर्थरयात धाःगु खः, "स्वयादिसँ, म्वानाच्वंतले जिं छिं धाःगु दक्व खँ सह यानाच्वना। यदि जि सी धुंकाः छि सुं ल्यासेतय्‌गु ल्यूल्यू जुल धाःसा जि सीम्ह जुयाः छिगु ल्यूल्यू वयाः ख्याः वयेगु त्वःते मखु। जि म्वानाच्वंतले छितः लकय् याये मफुत, दिपय् वने धुंकाः जिं न्ह्याबलें छिगु चिवा कयाच्वने।" तर नुगलय् हि मदुम्ह आर्थरयात सीत्यंम्ह कलातं धाःगु खँ छुं लिच्वः लाके मफु। वं थःयात आः झन याउँसे च्वंगु वाः चाय्‌कल। वं लुमधंतले बांबांलाःपिं ल्यासेतय् सवाः कयाः जुइगु क्वःछित। वं मतिइ लुइकल, कलाः धइपिं ला धाय्‌कथं दये दइनि। तन्न सम्पत्ति दयेमाः, ह्यय्‌के सयेमाः, अले छु? न्यू हर्स्टय् च्वंगु छगू चिधंगु शहर ससेक्सय् च्वंगु वइगु पसलय् तसकं बांलाःपिं ल्यासेत थीथी सामान न्याः वः। एडेथ मसीनिबलय् इपिं गाःतय्‌त थःगु जालय् क्यंकेत ताःमलाः। इपिं मध्ये अप्वःसिनं व कलाः दुम्ह धकाः स्यूगुलिं उलि वास्ता मयाः। आः कलाः सीगुलिं प्याःचाः लंकेत ल्ययाः ल्ययाः थः गाः ल्यासेत नाप कृष्णलीला यायेगु आशं वं ई चुकुचुकु वंकाच्वनी। धाधांमाधां वइगु मिखा रिबन व फिता न्याः वंम्ह छम्ह बांलासे च्वंम्ह भाःत सीम्ह मिसायाके प्यपुवं। क्यातुगु बैसय् भाःत मदुम्ह मावेल धाःम्ह व ल्यासेम्हय्‌सिया वचुवचु धाःगु समुद्र थें गाः वंगु मिखाय् यःचाःया भाव खने दु। अज्याःगु खँय् अनुभव दुम्ह आर्थरं छन्हु ट्याप्प वइगु ल्हाः ज्वनाः यःत्यःया खँ न्ह्यब्वल। क्वय् स्वयाः मावेलं छसासलं धाल, "छिमि कलाः चिहानय् दनि, थ्व ल्याखं छिसं सुइगु ल्हाः ज्वं जुइ मल्वः।" थः सीम्ह कलाःया नां न्यनेखन छचाःला दुने दुने थुरथुर खाःम्ह आर्थरयात थःगु न्ह्यःने दनाच्वंम्ह मावेलयागु सौन्दर्यं सास थाहां वल। तसकं माया वने फुक्क वं पह कयाः धाल, "मावेल, जिं छन्त आः जक मखु, यक्व न्हापांनिसें यक्वहरं तसकं यय्‌काच्वनागु खः। उकिं जक थौं बाध्य जुयाः मनया खँ धयागु खः। जिं छन्त गथे पत्याः याके, जन्म जन्म तकं जि छंगु मायाया च्यः जुइत तयार। यदि छं समाजया धाइ ल्हाइया भय दुसा छु झीपिं थ्व थासं तापाक गनं सुसां दंथाय् नापलाये मज्यू ला?" मावेलं बँय् स्वयाः थःगु जःगु तुतिया पतिनं कुतिकुति यात। आर्थरं वइगु चीक्वःगु गौंचां मिखा चीकाः मावेलयात सर्र स्वल। वइगु न्ह्यागुंक च्यानाच्वंगु न्यताः व मछालाः न्ह्यूगु खनेकथं आर्थरं थःगु भलसिं ज्या याइगु विश्वास जुल। छकः थस्वल, अले आर्थरया ख्वालय् स्वयाः मावेलं खाःगु सलं धाल, "सुनां मखनीगु थासय् झीसं गन नापलाये फइ?" आर्थरं अज्याःगु सुसां दंगु थाय् यक्व स्यू। वं शहरं तापाक हाइवेपाखे छगू सुसां दंगु टापुया तःलय् मेगु सन्ध्या इलय् नापलायेगु क्वःछित। टापुया क्वसं छगू चिधंगु खुसिचा कलकल न्ह्यानाच्वन। टापुया क्वसं ताताहाकुक वाउँसे क्यातुसे क्यातुसे च्वंगु गुँ सिकाय् बुया वयाच्वन। सुनां मखंक मखंक बिसिनां बिसिनां मतिना याना जुइपिन्त थ्व थाय् तसकं न्ह्याइपुसे च्वंगु थाय् खः। आर्थर धयातःगु ई स्वयाः भचा न्हापाया अन थ्यंकाच्वन। थः न्हूम्ह मतिनाम्हयात वं ताउति पियाच्वने म्वाःल। बसन्त इलय् तिमित त्वयाः सिचिच्वंगु बहनी तापातिं मावेल ततःपलाः याना वयाच्वंगु खनाः वयात लय्ताया थाःगाः मन्त। संसारया वास्ता मयाःपिं इपिं प्याःचाःपिं निम्हय्सिनं तःकःमछि घय्घय्पुयाः माया मतिना यात। थथे छन्हु बहनी आर्थरं मावेलयात मन हथाय् चाय्काः पियाच्वन। छकःपतिं तापातिं स्वःसां वइगु मनय् यक्व खँत बुया वयाच्वन। थौं वयात छु जुल, थपाय्सकं लिबाके ला माःगु मदुगु। सायद जितः पिकाः वाताफात कंका तयेगु बिचाः जुइ। कि थौं वइ हे मखुत ला? व थथे हे नाना खँ मनय् लुइकाच्वन। नापलायेगु आश माइमरे यानाः वनेत्यंबलय् तापातिइ भाराभारां वयाच्वंम्ह मावेलयात वं खन। वयात हाय्केत व भचा उखे च्वंगु सिमा ल्यूने सुलाच्वन। अले तीजक मताय्क न्हापा नापलाइथाय् दनाच्वंम्ह मावेलया चित्याःगु जँय् क्वातुक च्वन। मावेलया म्ह च्वापु थें ख्वाउँसे च्वंगु वं आर्थरं अनुभव यात। आर्थर थारा न्हुल। थुबलय् मावेलं वइगु ख्वालय् स्वल। थुबलय् आर्थरं थुलि ग्यानापुसे च्वंगु अनुभवयात गुगु खँ ल्हानां मबिया। मावेलया तिमिला थें बांलाःगु व चंचं धाःगु ख्वाःया पलेसा वइगु न्ह्यःने थः सी धुंकूम्ह कलाःया ख्वालय् सख्वाः पानातःगु थें तुइसे च्वंगु खन। तमं वा न्ह्ययाः त्वलं स्वयाच्वंम्ह सीम्हय्सिनं एकनासं आर्थरयात मदिक्क स्वयाच्वन। ग्यानागिनाः चिल्लाय् दनाः आर्थर अनं लिफः हे मस्वसे टापुपाखे बिस्युं वन। टापुया दथुइ थ्यंकाः वं न्ह्यःने वयाच्वंम्ह मावेल नापलात। थः न्ह्यःने अःचुयाः दनाच्वंम्ह ल्यासेम्ह मिसा मावय् खः ला, अथवा नकतिनि उखे खंम्ह थः सीम्ह कलाः खः ला धकाः क्वःछी मफयाः इतःमितः कनाच्वंम्ह आर्थरयात मावय्‌लं छु छि माया याये हथाय् चायाच्वंगु ला धाधां वइगु न्यतलय् म्हुतुसि अले न्हाय्‌पनय् चुप्पा नयाः थः मावय् खः धकाः थुइकाबिल। आर्थरं लुधंक सासः ल्हानाः अत्तर नस्वांम्ह मावय्‌यात घय्‌पुल। थुबलय् आर्थरया न्हासय् मसां नवः थें च्वन। व नकतिनि जक सीम्ह कलातं ख्याच्वः ब्यू थें सुयाच्वंगु लुमना वःगुलिं व छकलं थरथर खानाः मावय् स्वयाः भचा तापाक चिलाः वन। मावय् खितखित न्हिलातल। छु जुल छितः? छु जि लिबाक वइगुलिं तं पिहां वःगु ला मखु ला? कि झालं सुं वयाः छितः हय्‌काः वल? आर्थरं अन नकतिनि जूगु खँ कनीगु आँट हे मन्त। उकिं पियाच्वने माःगुलिं तं पिहां वःगु पहः यानाः लिबाःगु कारण न्यन। मावय्‌लं धाल, माफ यानादिसँ, आकाझाकां माजु झाल, उकिं काचाक्क वये मफुत। नु, झीगु न्ह्याबलें स्वर्गय्। न्हापा न्हापा जूसा व टापु तःलय् च्वंगु थाय् जक लुमंसां ग्यानाः म्हय् च्वंगु हि क्वाना वइम्ह आर्थरयात थौं व हे थासय् नु धाःबलय् म्हय् च्वंगु दक्व हि ख्वः थें जुल। आर्थरं वयात उखुन्हु बहनी म्युजिकल हलय् वनाः भचा स्कच त्वनीगु खँ धाल। थ्व खँ न्यनाः मावय् थुस्स च्वनाः अथे सकसियां खनीगु थासय् ब्वना यंके त्यन धकाः आर्थरं थःत भ्याः भचा नं माया मतिना नं मयाःगु द्वपं बियाः न्यन। छि थुलि याकनं जि खनाः वाक्क वल ला? अन मेमेगु बांलाःम्ह ल्यासेत थःगु जालय् क्यंकेगु बिचाः यानागु ला मखु ला? निम्हय्‌सिया दथुइ कचकच जुल। लिपतय् मावय्‌लं थःगु खँ मन्यंम्ह आर्थरयात आवंलि गबलें हे न्वंतीगु मखु धकाः धम्की बियाः ख्वख्वं थःगु छेँय् वन। मतिनाया लुमुगु मुलय् च्वने पलखय् थुइ धुंकूम्ह मावय् कन्हय् गथे माफ मफुनि धकाः मतिइ लुइकाः आर्थर म्युजिक हलय् वनाः थःगु मनया ग्याःचुक अय्‌लाखं चुइका छ्वयेगु कुतः यात। न्ह्याबलें थें कन्हय् खुन्हु मावय् वइगु पसलय् वल। नापं वं छम्ह ल्यासेम्ह पासा नं ब्वना हःगु दु। वं आर्थरयात वास्ता हे मयासें बन्जा मचायाके थःत माःगु सामान न्यानाः वने त्यय्‌काः बँय् थुकलं बिया वन। आर्थरं थःत हेपय् यायेगु सह यानाः धायेले मेम्ह छम्ह मिसा माः वनेगु बिचाः यात। धाये म्वाय्‌क छम्ह जलसेनाया कलाः एलिस नाप हिमतिम जुल। भाःतम्ह ज्याया झ्वलय् अप्वः यानाः पिने हे लाइगुलिं जलसेनाया बाज्या वःम्ह कलाः एलिसयात नं थथे लुमुसे च्वंक सुं नाप प्यपुने मालाच्वंगु खः। छन्हु बहनी एलिसया ब्वनाय् आर्थर वइथाय् बहनी भ्वय् वन। एलिसया म्हबां ल्ह्वनाः ग्वारामारा छिंगुलिं स्वयेबलय् हे भद्द खने दुसां वइगु पहःचः स्वयेबलय् ल्वः वनापुसे च्वन। साःसाःगु नसा नाप निम्हं नापं च्वनाः थिकय् अय्‌लाः तन। नये धुंकाः झासु लनाच्वंबलय् आर्थरयात एलिसं थः भाःतं त्वनीगु नांजाःगु सिकार चाय्‌का बिब्यूं धाल, डार्लिङ, जि तलय् वनाः वसः ह्यू वने, सःति खःसां झासँ नि। कुतः याये म्वाय्‌क थःगु इच्छा पूवने त्यंगुलिं आर्थरं वइगु म्हुतुसि चुप्पा नयाः धाल, धन्दा काये म्वाः, जि सःति खतं वये। अथे हे छगू निगू मिनेट जाय्‌काः एलिसं फिनातःगु लं मत्वःतुसे स्वानं क्वहां वल। ताताहाकःगु हाकुसे च्वंगु सँ वइगु ख्वाः खने मरु। व न्ह्यःने वयाः दनिखतं आर्थरया ल्हातय् च्वंगु सिगार कार्पेटय् कुतुं वन। वइगु बिचारय् थःगु न्ह्यःने दनाच्वंम्ह एलिस मखु, एडिथ हे सीम्ह खः। एडिथं थःगु च्वापु थें ख्वाउँसे च्वंगु चसिचागु लप्पा वइगु ब्वहलय् दिकाः त्वल्हं स्वयाः ग्यानापुसे च्वंगु मिखां वयात मदिक्क स्वयाच्वन। वइगु हिमुरुगु म्हुतुसि ह्वास्स मिंक क्वःगु ला नवयाच्वन। उबलय् लाक तलय् क्वथां छगू नाइसे च्वंगु सः ताये दत। आर्थर, तलय् वा, छु यानाच्वनागु ताउ बिक? थुबलय् एडिथ अन खने मन्त। च्यानाच्वंगु सिगारया मि च्याःगु कार्पेटय् लाकमं घिसघिस यानाः काचाकाचां आर्थर ब्वाँय् वनाः ध्याम्म धिम्म खापनं मत्यूसे बिस्युं वंगुलिं स्वानय् दनाच्वंम्ह एलिसया प्याःचाः मिखा अजू चाल। आः धाःसा आर्थरयात एडिथ हे सीम्ह वःगु भ्रम जूगु मखु धइगु विश्वास जुल। छवाः तक व छेँय् नं पिहां मवन। थः सातु वनाः ग्याःगुलिं वं मचाय्‌क हे स्कचया ग्वाहालि काल। वइगु स्वभाव नं बांमलाना वन। वं थः गाःतय्‌त न्वःतिगु तक नं ल्वःमना वन। चिचिधंगु खँय् नं तं पिकाइगु, ल्वाय् थें हालीगु पहः खनाः वयात म्हस्यूपिं सकलें अजू चाल। क्रिसमस खुन्हु वं थःगु पसः व छेँ मिल। ध्यबाया प्वः ज्वनाः न्हूगु बन्ज्या यायेत व न्हूगु जीवन न्ह्याकेगु बिचारं व लन्डनय् वन। वं ग्रिनविचय् छगू न्हूगु पसः चाय्‌के त्यन। वं थःगु न्हूगु पसलय् निम्ह ब्याहा मयाःनिपिं ल्यासेत बन्जाः मिसा तल। वं मनमनं सुं नं मिसातय्‌थाय् मिखा छ्वये मखु धकाः पाफय्‌कल। तर बुसांनिसें वःगु बानी गन त्वःफी धकाः। छुं ई लिपा म्यारी थम्पसन धाःम्ह छम्ह बन्जाः मिसां वयात याइगु बिचाः सःसा व वइगु जासि जाःगु जोबनं वयात बुलुं मोहनी याना हल। म्यारी प्याखं म्वः जुइगु इच्छा दुम्ह जुयाच्वन। याकःबकः ध्वध्व धकाः इपिं घय्‌पुयाः चुप्पा चुप्पा नइपिं जुयावल। इमि माया थुलि क्वातुसे च्वन कि आर्थरं थःम्हं ध्यबा तयाः वयात आखाय्, आखाय् धइगु चाहिँ नाट्यशालाय् भर्ना यानाबिल। धारामरां म्यारीया मनतय्‌त वं नं आखाय् वनाः थः नं प्याखं हू वनेगु यात। म्यारी वइगु मतिनां कां जूगु व थःत ग्वाहालि याःगु खनाः वं गुण ताय्‌काच्वन। छन्हु सन्ध्या इलय् The Murder in Red Wine धाःगुपति प्याखं क्यनेत हलय् बुँ ल्हानाच्वन। बुँ ल्हानाच्वन धइगु रिहर्सल यानाच्वन। व प्याखनय् हिरोनं थः हे मतिनामि म्यारीत स्याये छुं ई न्ह्यःयागु लु बुल्हाये माःगुलिं दबुलिइ मत बुलुक्क च्याकातल। हिरोया रोल यायेत्यंम्ह आर्थर ल्हातय् खलंबलय् सफू ज्वनाः मेकअप क्वथाय् मेकअप यानाच्वंम्ह म्यारीत पियाच्वन। थुबलय् छ्यालिं छ्यालिं पाउजु सः वय्क थःपाखे वयाच्वंम्ह म्यारी खनाः आर्थरं सफुतिइ च्वंगु छुं खलंबलं लुमंकाः ल्हायेत्यंबलय् वया म्हुतुप्वाः चाःगु चालं जुल। अले ल्हातय् च्वंगु सफू बँय् कुतुं वन। म्यारीगु लं फिनातःम्ह एडिथ वया न्ह्यःने दनाच्वन। थुगुसी एडिथ न्हापा थें तं पिहां वःम्ह थें ग्यानापुसे मच्वं। व ग्यानाः थुरथुर खात। वास्तवय् वया न्ह्यःने एडिथ मखु, म्यारी हे दनाच्वंगु खः। एडिथयागु ख्वाः व ल्यूल्यू वयाच्वंगु खनाः व आः धात्थें दिग्भ्रमित जुल। म्यारीं उखुन्हु रिहर्सलया ज्या दिकाः वयात चिकुज्वर वःगु जुइमाः धकाः धाल। थौं छिसं ह्विस्की क्वाःगु दुरु ल्वाकः छ्यनात्वनेमाः, छेँय् नु, जिं चच्छिं छिगु बिचाः याये। आर्थरं ज्यू नं धाये मफु, मज्यू नं धाये मफुत। तर थःगु छेँ लिक्क थ्यंकाः अलमल जुयाः वं म्यारीत थःत याउँसे च्वन धकाः थःगु छेँय् लिहां हुँ धकाः धाल। तर म्यारीं वयात हेरबिचाः यायेगु ह्वःताः गन त्वःती धकाः वं आर्थरयात ल्हाः ज्वनाः छेँय् ब्वना यंकल। आर्थरं खापाय् चुकू तयाच्वंबलय् म्यारी तलय् बैगलय् थ्यने धुंकल। बैगलय् वःम्ह आर्थरयात खनेखतं म्यारीं वयात घय्पुयाः थःगु ख्वाः वया ख्वाःपाखे यंकाः मिखा भाय् यानाः थःगु मिखा तिसित। तर व धात्थें झ्वाता थें दनाच्वंगु खनाः अजू चायाः म्यारीं धाल, छिसं जितः धन्दा कयादी म्वाः, छिगु ज्वर जितः पुनी मखु। थुलि धाय्कथं म्यारी वइगु तःफाःगु नुगःफातय् प्यपुं वन। उबलय् सुटपय् देछुनातःगु दुरु दासि वयाः बँय् वात। म्यारीं काचाकाचां सुटप लिसलाः किचन बोर्डय् हुल। थुबलय् कुने खापा चाय्कूगु सः निम्हय्सिनं नं ताल। म्यारीं छुं च्यूताः मतसे धाल, छिसं खापाति ल्वःमंकादिल जुइ, झासँ, कुने चुकः तया झासँ। आर्थर वातां च्वन। वं थःगु ल्हातं हे नकतिनि चुकू तया वःगु बांलाक हे लुमंनि। वं म्यारीत दक्व खँ कन ला धइथें नं च्वन। तर मिजं जुयाः नं थःत संका याः सुं मिजंया नं यइ मखुगुलिं ग्याःसां व चुकः तये धकाः क्वहां वन। व ग्याःगुलिं फुं फुं वयाः सासः थाहां वयाच्वन। खिउँसे च्वंगु लबी थःम्हं ल्हानाच्वंगु सासः हे तसकं ग्यानापुसे च्वंगु ताये दु। थरथर खाःगु ल्हातं चुकः पुचिपुचि यानाः स्वःबलय् न्हाचः गथे चुकः तयातःगु खः अथे हे दु। लिफः सुयाः स्वानय् थाहां वनेत्यंबलय् दथुइ लाक एडिथ दनाच्वंगु खन। थुबलय् वं थःत च्वलापतिं धस्वाकाः छुं धायेत्यंगु थें च्वं। अन जःखः सीगु थाय् थें झिझांमिझां दं एडिथयागु ख्वाः ध्वगी धुंकल। ध्वगी धुंकूगु न्यतालय् च्वंगु वाउँसे च्वंगु ला प्यातप्यात हाया वयाच्वन। म्हुतुप्वाः लिक्क च्वंगु ला हाया वनाः ह्वाथां च्वने धुंकल। न्ह्याबलें थें एडिथं निपा ल्हातं घय्पुयात्यंबलय् वं एडिथयागु मिखा नं हाया वने धुंकूगु वा मिखा हाया वंगुलिं गाः वनाच्वंगु प्वाकः जक खन। थुबलय् म्यारीं तलं वयात सःतूगु ताल। एडिथ फसय् तनावन। ग्यानाः थुना चुइक तलय् थ्यंबलय् वइगु अवस्था तसकं माया वनेपुसे च्वने धुंकल। हिमरु ख्वाः चःतिं प्यानाः आर्थर म्यारीया न्ह्यःने थुरथुर खाकाः दनाच्वन। ज्वर थाहां वः थें च्वनाः म्यारीं वयात दुरु ल्वाकः छ्यानाः ह्विस्की त्वनेत इनाप यात। अपाय्सकं क्वाःगु वं छगू सासलं घुर्काः छ्वल। वयात खाताय् ग्वारा तुइकाः म्यारीं धाल, छन्हु निन्हु पसलय् झाये मते, याउँक च्वनादिसँ, जिं छितः न्हिं न्हिं हेरबिचाः यायेत हाजिर जू वये। थ्व खँ न्यनाः आर्थर झसंग वन। वं बिचाः यात, म्यारी नाप जुयाः एडिथं पक्का नं सह याये फइ मखु, व हानं वइतिनि। तर छुं धाये मफुम्ह आर्थरं थःगु नुगःया खँ धाये मफु। म्यारी वने धुंकाः वं न्ह्यः वय्केगु कुतः यात। वं म्हगसय् एडिथ अथे हे ग्यानापुसे च्वंगु रूपं थः नाप द्यनाच्वंगु खन। वइगु ल्हाः तसकं अजू चायापुसे च्वं, वइगु नुगःफाः झ्यातुसे च्वंक वं ल्हाः दिकातल। वयात सासः ल्हाः थाकु थें जुयाच्वन। उखें थुखें फाता फाता पुपुं तुति संकु संकु आकाझाकां वइ न्ह्यलं चाल। कन्हय् खुन्हु थःगु हेरबिचाः याः वःम्ह म्यारीत वं ध्वाथुइक धाल, स्व म्यारी, छं जिगु छुं मभिं मतिइ मत, जिं नं मतया। आः छं जितः याकःचा वाना हुँ, जिपाखे तापाक हुँ। तर कृपा तयाः जिगु खँय् छुं कारण न्यने मते, यदि मं दुसा पसलय् ज्या याःसां ज्यू। ख्वख्वं थःगु ल्हातं थःगु ख्वाः त्वपुयाः हिक्क हिक्क मिंकाः क्वथां पिने वंम्ह म्यारी खनाः वइनं नुगः तयां तये मफुत। तर आर्थरया बांलाक हे विश्वास जुइ धुंकल कि एडिथं दक्वसिबय् लिपा धयावंगु खँपु वं गथे धाल अथे हे जुया वयाच्वंगु दु। उकिं एडिथ थःम्हं धात्थें हे याना वयाच्वंगु दु। म्वानाः नं सीम्ह थें जुयाच्वंम्ह आर्थरं अनं लिपा थःगु न्हिथंया ज्या ह्यूपाः हल। व न्हिं न्हिं थःगु पसः लिक्क च्वंगु छगू सुलिं पसलय् सुथंनिसें अय्लाः त्वं वनी व धेधे चुइक पसलय् वयाः गाहात नाप म्वाःसां म्वाःसां ल्वापु थः जुइगु जुल। म्यारी नं पसः त्वःताः वने धुंकल। पसलय् न्हूम्ह ल्याय्म्ह बन्जामचा गिलबर्ट नं अनुभव मगाःगुलिं छुं ई लिपा हे वइगु पसः मचाल। एडिथं सीम्हं दुःख मबी धुंकूसां नयेगुलिइ ध्यान मबीगु न्ह्याबलें त्वना जुइगुलिं वइगु म्ह स्यंस्यं वनाच्वन। छकः आइतबार वइत न्यू हर्स्टय् च्वंगु एडिथ नाप च्वनाच्वंगु पुलांगु छेँ तसकं स्वये मास्ति वःगुलिं व उखेपाखे वन। ताताहाकःगु ग्वाय्धारी घाज्यां च्वंगु लं व गंसिगु म्ह खनाः आर्थरयात अन च्वंपिं वइ जःलाखःलां सुनानं वइत म्हसीके मफुत। यक्व न्यासि वने धुंकाः व एडेथयात थनातःगु चर्चया न्ह्यःने थ्यन। वं ल्वखाय् एडेथ दनाच्वंगु खन, जःखः सुं मदु, तर थुगुसी व पत्याः मजू, ध्वगी धुंकूम्ह एडेथया थासय् बांलासे च्वंम्ह एडेथ मुसुमुसु न्हिलाच्वंगु दु। आर्थरयात थौं एडेथ खंगुलिं थःम्हं न्हापा वयात न्हापां खुसिइ खंगु खँ झसझस लुमना वल। एडेथं वयात ल्हाः भाय् यानाः सःतल। आर्थर वं सीम्ह थनातःगु चिहानय् थ्यन। एडेथं निपा ल्हाः नं चकंकाः वयात घय्पुइ त्यन। आर्थर नं थःम्हं धइथें दुम्ह मचा थें व नाप प्यपुने त्यन। घय्पुइ खतं एडेथ हानं न्हापा थें ग्यानापुसे च्वंम्ह जुयावल। वं क्वातुक घय्पुत। आर्थर पलख न्हापा म्हगसय् खं थें सासः ल्हाये मफयाः फात फात सन। तर वं मतिइ तल, थ्व म्हगस नं मखु, आः कालं बचय् जुइगु कुतः नं ख्यलय् मन्त। एडेथं वयात नं न्ह्याबलेंया लागि थः नाप हे ब्वना यंकेत स्वःगु दु। सी न्ह्यः आर्थरं दक्वसिबय् लिफ्टय् थःगु ख्वालय् फुल्ल वापुति लाःगु चाल। कन्हय् सुथय् थः कलाःया चिहान द्यःने आर्थरया सीम्ह वः। वं फिनातःगु कोटय् च्वंगु परिचय पत्र स्वयाः जक वया सनाखत याये फत। वयात एडेथ नाप व हे चिहानय् थुन। आर्थरया दक्व पासापिन्सं न्हापां ला आर्थर एडेथया अमर प्रेम जूगु व आः इपिं थ्व संसारय् हानं गबलें जन्म जुइ माली मखुत धकाः बिचाः यात। तर छन्हु छम्ह झाँक्री तयाः आर्थरया आत्मसत्ता न्यंबलय् जक व सीमाःगुया दक्व रहस्य सीदत। थ्व सत्य घटना प्रभावित जुयाः यक्व मिजंतय्सं थःथःपिनि कलाःया खँ विश्वास अर्थात् पत्याः मयाये मखु धकाः चाहिँ पाः फय्कल। बाखं थन हे क्वचाल।